न्यूज़ में खबर अपडेट जो सिलसिलो जारी है। खबर शामिल कयूं पिया रुकन बुरडा खां। पीपीयूसी मंसूरा जे चेयरमैन उम्मीदवार रईस आबिद हुसैन कलोई और वाइस चेयरमैन इम्तियाज अली मजीदानो कलोई हाउस ते बुलेदी न्यूज़ के खुसूसी इंटरव्यू दींदे चयो त ज़िले जो अवाम पीपीए सां गॾु आहे। यूसी मंसूरा जे माण्हुनि सदाई पीपीए जो भरपूर साथ ॾिनो आहे ऐं हाणे बि ॾेई रहिया आहिनि। असां अवामी ख़िदमत ते यकीन रखंदड़ माण्हू आहियूं। रईस आबिद कलोई चयो त यूसी मंसूरा समेत ज़िले सां गॾु इन बलदियाती चूंडनि में पीपी वॾी लीड सां खटींदी। यूसी मंसूरा में हिन वक़्तु पीपीए में का बि ग्रुप बंदी न आहे। असां सभु जीए भुट्टो जे नारे हेठि पाण में गॾु आहियूं। रईस आबिद कलोई चयो त 26 जून असांजे सियासी फतेह जो ॾींहुं आहे। असां यूसी मंसूरा जे अवाम सां हर दुख सुख में गॾु आहियूं। असां यूसी जी मालिकी कई आहे ऐं अॼु बि करे रही आहे। हिन वक़्तु ज़िले में पीपीए ते धांधलियुनि जा इल्ज़ाम हणंदड़ असां पीपीए जा मुखालिफ़ माज़ीअ में ख़ुदि धांधलियुनि जी पैदावार रहिया आहियूं। असां यूसी मंसूरा जूं बलदियाती चूंडियूं अवामी ताक़त सां खटे ॾेखारींदासीं ऐं यूसी जा केतिरा ई सियासी शौर रखंदड़ माण्हू पंहिंजो हिन वक़्तु बहितर मुस्तक़बिल ॾिसी पीपीए में शामिल थी रहिया आहिनि, छो जो पीपी अवामी पार्टी आहे। रिपोर्ट करे रहियो आहे जान मोहम्मद WB न्यूज़ रुकनपुर।